अपने अपने पिताजी का नाम ले लो। शक्ति कपूर। अपने अपने दादाजी का नाम ले लो। अमरीश पुरी। अपने अपने परदादा का नाम ले लो। प्रेम चोपड़ा। अपने अपने परदादी का नाम ले लो। रानू मंडल। अपने अपने गोत्र का नाम ले लो। नाऊ ठाकुर। नाऊ ठाकुर। तभे मैं कंफ्यूज हो गया हूँ, घेरी बेरी कर सरनेम कैसे चेंज होथे। बेटा, पूजा में एमन बैठे, एमन अपन दादा परदादा गोत्र के नाम एमन ली, ते काबर लेथस मोर बाप? ले महाराज, मोर क्षमा कर दे महाराज। तुही मन तो मोर दाई ददा महाराज, अउ तुही मन मोर डौकी लइका। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल खिलू साहू डेली ब्लॉग में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, मैं ब्लॉग वीडियो बनाना चाहत हूँ। और वैसे तो ब्लॉग वीडियो बनाए के मोला कोई शौक नहीं रहिसे, लेकिन फिर भी कतको झन मोर संगवारी मन और मोर इंस्टा के फॉलोअर मन मोला किहिन कि पूछथे कि ते काय काम करथस। कतको झन मन स्टेज में देखे हे तो स्टेज में मोला हीरो के रूप में देखे हे, कतको झन मन मोला एल्बम में हीरो के रूप में देखे हे, तो मन पूछथे कि ते एकर अलावा कुछ अउ काम करथस या अपन जिंदगी में अपन ये प्रॉपर कुछ काम है आपके करके मोला पूछथे। तो ओकर मन बर मैं आज से मोर डेली ब्लॉग वीडियो बनाना चालू करत हूँ। और मोर पहला वीडियो तो संगवारी हो, अच्छा लगही वीडियो तो मोर ये चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करहू। तो संगवारी हो, सबसे पहली मैं बात करत हूँ कि डांस की। तो मोर कतको झन संगवारी मन मोला डांस के रूप में देख, मतलब डांस करत देखे स्टेज में। तो छत्तीसगढ़ी लोक कला मंच कारी बदरिया में मोला हीरो के रूप में देखे, जेन बहुत ही फेमस गीत है गोरी तोर सुरता। तो वो गीत में मैं हा डांस करत हूँ, स्टेज में मोला देखे भी है। आओ छोटे से क्लिप में आप ला दिखात हूँ, ओकर बाद आगू गोठियाबो। ये है संगवारी मोर एक छोटे से क्लिप गोरी तोर सुरता के। संगवारी हो, ये तो रहिस स्टेज शो के बात। एकर सिवाय मैं हा एल्बम में भी काम करत हूँ। आओ मोर एल्बम के एक छोटे से क्लिप आप ला दिखात हूँ। कजरेली आँखी तोरे, हिरन कस पाखी तोरे, कजरेली आँखी तोरे, हिरन कस पाखी, मन मतवार होगे रे। ए बालोद वाली टूरी, तोर ले प्यार होगे रे। ए बालोद वाली गोरी, तोर ले प्यार होगे रे। ये रायपुर वाले टूरा, तोर ले प्यार होगे रे। ये रायपुर वाले टूरा, तोर ले प्यार होगे रे। ये रहिस आप मोर एल्बम के छोटे से क्लिप देखे हो। अब कतको झन संगवारी मन मोर अभी अभी जोन एक्शन माने फाइट सीन के वीडियो देखथे और पूछिस कि मोला कि भैया आप ला डांस करत ही देखे रहे और आप फाइट सीन अभी चालू करे हो तो आपके फाइट भी बहुत अच्छा लगिस, माने आपके एक्शन भी बहुत अच्छा लगिस। तो संगवारी हो, मैं आप सब ला अवगत करा देना चाहत हूँ कि मोर नाम खिलू साहू है और मैं हा ये डांस करत हूँ, ओकर अलावा एक्शन में भी काम करत हूँ, जैसे कि स्पूफ वीडियो साउथ के बनात हूँ और एकर लिंक में, सब्बो वीडियो के लिंक ला मैं हा डाल दूँ डिस्क्रिप्शन में। और आओ एक छोटे से मोर फाइट सीन, जेन स्पूफ वीडियो बनात हूँ साउथ मूवी के, ओला आप ला दिखाना चाहत हूँ। दादाजी, मेरे पापा को सॉरी बोलो। लेकिन काहे बोले? अगर हम मिस्टेक करते हैं तो सॉरी बोलते हैं। अपने बाप पे गई है। बिटिया, एक बार हम फिर से गलती दोहराएंगे, फिर एक साथ सॉरी बोल देंगे, तब तो तुम खुश हो जाओगी ना? क्या कहते हो? हटो। दादाजी बहुत अड़ियल है, उन्हें उन्हीं की लैंग्वेज में समझाओ, ओके? राजेंद्र। Yes sir. Have fun, baby. चलो बेटा, तुम्हारा पापा अब इनकी क्लास लेगा। हाईजैक, खत्म कर दो। बच्चे पर हाथ उठाने वाले को पहले मारूंगा। ये तो आप देखे हो मोर एक्शन फाइट सीन ला, और कतको झन मन हा मोला स्टेज में भी और यूट्यूब में भी कॉमेडियन के रूप में भी देखे हे। तो ये सब डांस, एक्शन, फाइट सीन के अलावा कॉमेडी भी मैं करथों, और मोर कॉमेडी के एक झलक आप ला दिखाना चाहूँ। ये कॉमेडी भी मैं स्टेज शो और यूट्यूब दोनों में करथों। तो आओ, ये आप ला कॉमेडी के मोर एक छोटे से झलक आप ला दिखाना चाहूँ। ओहो, बड़ बेर के नौ ठाकुर ला फोन करे, ओतकी बेर ले नहीं आते, ले, ले, ले। बाप रे महाराज। खुश रह बेटा, खुश रह रे। अउ तोर दादा दुर्योधन हरे? ओ पीछू कोठा म सुते हे। कोठा म सुते हे? हाँ। त गाय गरु मन हरे? ओमन बाबू कुरिया में। वाह, थारी खदबिद खदबिद चलत हे बेटा। हाँ महाराज। अउ कैसे अब्बड़ बेर में आस रे? ओ महाराजिन बुलाय रिहिस ना। का बर रे? ओ बना देबे कहिके महाराज। काला रे? ओ महाराज। अरे काला रे? महाराज। अरे काला रे? ए महाराज, तुंहर घर टीवी हे नहीं? हाँ। हाँ, ओकर सिग्नल ला बनात हों महाराज। हाँ, हाँ। धीरज धरो महाराज, धीरज धरो। बने बनाए बेटा। तें जानथस महाराज, मैं एक नंबर सेटिंग करथों तेला। हाँ, हाँ, वो काय तीन चार घांव मार खात खात बचे बेटा। ले, ले, ले। ए पहाटिया, हाँ। तोर चुंदी बाहर गे, काट देथों ना। अरे! मोरे ऊपर झर्रा देस रे, नहा खोर के। और संगवारी हो, आप ला बता देना चाहूँ कि मोर सबसे फेवरेट जो काम हवे, वो कॉमेडी के हवे। वो कॉमेडी करे में मोला बहुत मजा आथे, काबर कि कोनो ला एक सेकंड भी अगर हंसा दिया जाए, तो कहे जाथे कि दिल ला बहुत सुकून मिलथे और बहुत अकन पुण्य मिलथे करके। काबर मनखे मन अपन ये सब टेंशन ला छोड़ के, सब दिमाग को करते हंसाबे ना, ओ डहार रहिथे। तो हंसाना बहुत बड़े बात है और वो हुनर मोला भगवान दिस। और आप सबके धन्यवाद जेन मन हा कि मोला अतिक आगे तक पहुंचाहो। और कि कॉमेडी वीडियो, ये तो रहिसे डांस, एक्टिंग, कॉमेडी के, मगर वो सबके छोड़ संगवारी हो, मैं एक्टिंग भी करथों। एक्टिंग मने एक्टर के काम भी करथों, मने सैड सॉन्ग करना और स्टेज में भी सैड रोल करना। आओ एक ठो मोर छोटे से क्लिप सैड रोल के आप ला दिखाना चाहत हों। ये रिहिस मोर सैड रोल, जेन ला आप देखत रहे हो कि जेन में मोला, मतलब, गुंडा मन आथे अउ धड़ाधड़ पिक्चर बरोबर भड़ाभड़ मारे वाले काम, तो वो बेचारा मन गुंडा नोहे, ओमन ला बखानहू झन, वो मन एक्टर है अउ एक्टिंग करथे। और मोर यूट्यूब में भी एक ठो सैड सॉन्ग है, तो मैं भी एक छोटे से क्लिप आप ला दिखाना चाहत हूँ। ये देखो संगवारी हो, मोर यूट्यूब में जोन डलत हे एल्बम वगैरह, अवइया बहुत अकन एल्बम हे आगू, और बहुत अकन ऑफर भी मिले हे, वैसे टाइम नहीं मिले। और ये सबसे अगर मोला टाइम मिल जाथे तो संगवारी हो, ये डांस, एक्टिंग, ये सबसे टाइम मिल जाथे मोला, तो एक ठो अउ मोर काम हवे, जेन बहुत झन संगवारी मन मोर जानथे, अउ अचानक देखथे स्टेज में जब, तो ओमन भी अकबका जाथे, "अरे बाबा रे, ये काम भी ते करथस" करके। तो एक काम हे, जेन रामचरित मानस कहे जाथे, श्रीमद् रामचरित मानस रामायण जेन ला कहे जाथे, ओकर कथावाचक भी हूँ। मने अलवा जलवा करथों, ज्यादा तो नहीं आए, तभो ले मति अनुसार राम गुण गावा हूँ। मने ये रामायण के पाठ भी करथों मैं, हाँ, कथावाचक हूँ, मने व्याख्याकार हूँ। तो एक छोटे से क्लिप मोर ये रामचरित मानस के आप ला भी दिखाना चाहत हूँ, जेन मैं स्टेज में बोलत रहूँ। भले ओकर जींस भोंचाक जाए, फेर नागिन डांस नहीं छूटे। खीला मार देतिस त तुम्हें पाछू डहा। कहा दे उतार के पहिरथे जींस। अउ आजकल नवा फैशन हे, का हरे, का वाले जी? उइगा, आजू बाजू गाड़ा रवान, बीच में जवारा छाप। टिंग ले खड़े रथे। एमे फैशन निकल गे, एमे इसे कहीं नहीं मिले, तो ओदे मन दिखा, ओदे करे, कदे करे। तो एम कहा था। वह बाईपास पर रथे, हादे में इसे, इसे। ऐसे तीन ठन ऐसे बर रथे बाईपास कर। हाँ, एमे ऊपर में बस वाले मन चलही, चार चक्का, 10 चक्का मन, ओकर खाल्हे में तेन हीरो होंडा वाले मन, एकर तीसरा नंबर के वैसे बर रही कट, ओमे साइकिल वाले अउ पैदल यात्री मन चलही का। जर्मन और रखिया कटिंग कथे ओला। पहिली जमाना में नहीं रहिस दाई, बैठो ने डहाना। ए डहा कथबो। पर्दा के पीछू डहा झांक झांक के देखत बाप रे। बैठो, बैठो। तोरे रद्दा ल जोहत रहेंव बड़े बड़े में। संगवारी हो, ये तो सुने हो मोर रामायण वाला जोन भेष रहिस तेला आप मन देखे हो। और आप मन ला भी अगर रामायण में बुलाना रही, बिल्कुल एक बार मौका दू मोला। और मोर ये डिस्क्रिप्शन में मोर नंबर मिल जाही आप ला। और मोर इंस्टा आईडी भी है, इंस्टा जेन चलथे, इंस्टाग्राम में चलत हूँ, खिलू साहू नाम से है। ओमे भी बहुत अकन मोर एक्टिंग के और डांस के वीडियो, फोटो आप ला देखे बर मिलही। अगर अच्छा लगे तो बिल्कुल मोला लाइक करहू, मोला फॉलो करहू। और ये सब ला छोड़ के अतका अकन काम ले अगर मोर कर अउ बाच जथे काम, त मैं हा सिनेमेटोग्राफी भी करथों, माने वीडियोग्राफर भी हूँ। जैसे एल्बम शूट करना है या फिर शादी के एल्बम बनाना है, कुछ करना है, तो ऐसा एल्बम वगैरह मन के भी शूटिंग मैं करथों, कैमरा चलाथों, माने वीडियोग्राफर भी हूँ। और आप मन ला जरूरत पड़ी तो संगवारी हो बिल्कुल बुलाहू। और पेंटिंग के भी शौक रखथों, अलग अलग मैं पेंटिंग भी कर लेथों। तो ऐसे मोर संगवारी मन बहुत झन मन काहे अलग-अलग रूप में देखत रथे, तो वो मन पूछथे, तो आवा संगवारी हो, अतका कन मोर जोन काम हावे और आगे के जेन मैं मोर पर्सनल जिंदगी में, मतलब कि मैं हा बाकी टाइम, मतलब एकदम मोर प्रॉपर काम का है, एला मैं हा नेक्स्ट ब्लॉग में आप सब ला बताहूँ। और यही कहत कि बहुत बहुत आप सब ला धन्यवाद। और वीडियो अच्छा लगिस होही तो बिल्कुल लाइक सब्सक्राइब करू, शेयर करू और आगे मोर ब्लॉग वीडियो देखे बर बिल्कुल मोर संग बेल आइकॉन ला आप दबा दू ना, तो मोर अगला वीडियो आप मन के स्क्रीन के सामने में आ जाही। तो संगवारी हो, मैं खिलू साहू आप सब ला बहुत पुनः दिल से धन्यवाद देवत हूँ और ब्लॉग वीडियो, डेली ब्लॉग वीडियो में आपके स्वागत है। धन्यवाद।